ناظرين عوامي نيوز ۾ خبرن جو سلسلو جاري آهي هن وقت اسين توهان کي کپرو مان خبر ڏيندا هلون ته Khipro ۾ Pak mission civil society پاران کپرو جي سيجگر مندر ۾ ڪرونا کان بچاء جي لاء ماسڪ سينيٽائيزر اسپري مشين ۽ ڪرونا کان بچاء جي لاء لٽريچر ورهايا ويا انهي موقعي تي Pak mission civil society region Sanghar جي فنيانس جون چيو آهي ته ڪرونا جي ٽي لهر انتهائي خطرناڪ آهي جنهن کان اسين احتياط ڪري بچي سگهون ٿا، مفاصلو رکون، هڪ ٻئي سان هٿ نه ملايون، هٿن کي بار بار صابڻ سان ڌوئون. انهي موقعي تي سيجگر مڙهي جي اڳواڻ سائين هريش پوري چيو آهي ته ڪرونا کان بچڻ جو حل صرف احتياطي تدابيرن تي عمل ڪرڻ آهي. देखिए जी कोविड को रिस्पॉन्स हम कर रहे हैं, हमारा ये प्रोजेक्ट है और डिस्ट्रिक्ट सांगरी के अंदर चर्चेज, मंदिर और मसाजिद के अंदर हम कोशिश करें कि जहाँ पर लोगों का ज़्यादा जो है आना जाना है और ज़्यादा लोगों की रश होती है, वहाँ पर ये मास्क, सैनिटाइज़र और इस तरह की मशीन दी जाए ताकि लोग जो है कोरोना से बच सकें। अच्छा। तमाम जो बरदरी में बिला किसी मजहब नस्ल के जो है काम कर रहे हैं और ये मशीनें जो हैं, ये इस तरह के तमाम जो इक्विपमेंट हैं, हमने मस्जिद में भी दिया है, चर्च में भी दिया है और आज मंदिर में भी दे रहे हैं। इसके अलावा स्कूल्स के अंदर और जो हमारी टारगेट कम्युनिटीज़ हैं, गवर्नमेंट ऑफिशियल्स हैं और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन है, वहाँ पर ये सारे इक्विपमेंट दे रहे हैं ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग तक ये पहुँचे, लोग जो है कोरोना से महफूज रह सकें। हाँ, मतलब हमारा प्रोजेक्ट टेम्प्रेरी प्रोजेक्ट था, जिसे मतलब शॉर्ट प्रोजेक्ट था, जिसे कहते हैं 4 मंथ्स का ना। तो अब देखिए, जैसे नीड बढ़ती है तो मज़ीद अपने डोनर को लिखेंगे ताकि मज़ीद लोगों को सपोर्ट किया जा सके। अच्छा। नीड बेस है कि ज़रूर हमसे लोग राब्ता करें। इससे जिस तरह की नीड आएगी, अपने डोनर को लिखेंगे और कोशिश करें कि लोगों की ज़्यादा से ज़्यादा जो सर्विसेज प्रोवाइड की जा सकें। जीअं साईं तव्हांखे ॿुधाए चुको आहे त हीउ शॉर्ट टर्म प्रोजेक्ट आहे ऐं हिन खिपरे तालुके में असीं कमु करियूं पिया, जंहिंमें असां चर्च, मस्जिदुनि ऐं ज़रूरत सम्झीसीं त मंदिरनि में बि जिथे जिथे अवामी इज्तिमा थियनि था, त जीअं वधि खां वधि असीं इहो कोरोना खां बची सघूं। जेके असां वटि शयूं आहिनि, असीं उहे प्रोवाइड करियूं, जंहिंमें मास्क, सैनिटाइज़र ऐं डिसइन्फेक्शन मशीन आहे, जेका अॼु असां पंडित खे हैंड ओवर कयूं था। ऐं इन खे अॻियां जेको आहे, असीं ज़रूरु डोनर खे लिखंदासीं। हीउ शॉर्ट टर्म आहे, असांजो ख़तमु थियण वारो आहे। हिन में ज़रूरु असीं कुझु हैंड ओवर कंदासीं ऐं अॻिते थी वियो त हिन खे असीं वधाईंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awaminewshd.com।